की चीज तोहरे वन ब्रांड बाटे हो आ बोला ना एकर का डिमांड बाटे हो की चीज तोहरे वन ब्रांड बाटे हो आ बोला ना एकर का डिमांड बाटे हो कि कैसे तू भइलू ओ सुनो तरी बोला बोला छोकड़ी कैसे भइलू गे दरी लड़किया कहती है कि हमर दूध गोबा कि हमर दूध गोबा दूध के फाय करी के करियो मैं नो करी कि तनखा हमें लिखाए खाती खखोरी के करियो मैं नो करी। देखिए नेहा जी। हाँ जी। रोवा अपन आप के रोवा समझी। हाँ सच्चाई बताओ तने। हाँ हाँ एक खाली एगो नेता के कार्यक्रम में गुड्डू रंगीला जी के प्रोग्राम आ गए नेताजी के कार्यक्रम में गुड्डू रंगीला जी के प्रोग्राम रहे आई है जाए रोवे कहते ने रोवे के तब गुड्डू रंगीला अपन गावे लगल तब नेताजी खिसिया गए कतरा बंद करो कैसे सिंगर ला दिए हो तुम तो गुड्डू रंगीला छोट मोट आदमी वो कहत के जानते बड़ा कि आज भर ढील द ढोणी द के छील द गाइला तो तू हमरा के हे मंच पे काहे बोलोले बड़ा जानता हमरा से उहे न उम्मीद करी इतना लोग रुआ से कहत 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 चली गेल खिसिया गेल आई सच्चाई बा रुआ के जौना चीज से ब्रांड